जोहार। छत्तीसगढ़ राज्य सिरजन दिवस, मतलब आज वो दिन जब आज ले 22 बछर पहले छत्तीसगढ़िया मन ला ओखर प्रादेशिक पहचान मिलिस। अउ ये पहचान के संगे संग मिलिस ओकर खुद के परिचय कि वो छत्तीसगढ़िया आय। हमर पुरखा मन लगभग आजादी के बाद ले ही ये अपन नानचुक प्रदेश ला चीर परिचय दे के बूता के शुरुआत कर चुके रहिन। पृथक्करण के मांग बर कतको आंदोलन होइस, जनो मनो आजादी के लड़ाई लड़त हे, तैसे हमर पुरखा मन आजाद भारत म एक दरी अउ आजादी के लड़ाई करिन, ये प्रदेश ला मांगे बर। आप थोरकुन वो बेरा ला गुनव, थोकन पाछू जावव अउ सन 2000 के पीछू ले खड़ा होके सोचव कि जब हमला हमर प्रदेश के मुख्यालय, राजधानी के हमन शोर करन, अउ जब हमर मन के मस्तिष्क पटल म भोपाल के सुरता आवय, भोपाल के बिना कुछु काम जउन हे सिद्ध नइ परत रहिस हे, वो बेरा के रद्दा मन के बारे में सोचव। अभी तो हमर राज्य बने के बाद ले जेन लइका मन घलो सिरजे हें, ओहू मन ह जउन हे वयस्क होगे, 20-22 बछर के उमर ला आज पार करत हें। तो आज ये सिरजन दिवस जोन हे, गुने के बेरा हे कि ये बीते 22 बछर म हमन का उखान के पार बांध डरेन, जेमा हमन अतेक खुश होवन। का हो हे? त आप पाहू कि जउन छत्तीसगढ़ के पृथक पहिचान, जउन छत्तीसगढ़ के भाखा, जउन छत्तीसगढ़ के पहिरावा, कलेवा आदि आदि ला चिन्हित करे बर हमर पुरखा मन लड़िन, आज घलो वो सबो हमर चिन्हारी हमन ला गोहरावत हे। का हो हे? हमन ए प्रदेश के नामकरण अउ इहाँ के सबले बड़े जउन हमर पहचान हे, इहाँ के जउन भाखा हे, हमर प्रादेशिक भाखा छत्तीसगढ़ी, ओखरे बारे में कहूँ सोचन, तो आप गुनव हमन कतेक पिछुआए हन। आज 22 बछर बाद घलो जब हमन आज अपन आप ला वयस्क के संज्ञा देवत हन, किशोरावय ले निकल के आज अब ये प्रदेश तरुणाई म चहकत हे, लहकत हे, त आज घलो अपन पहिचान बर ओला काबर लड़े बर पड़त हे? ये बहुत गुने के बात हे। लगातार सांस्कृतिक अतिक्रमण, लगातार भाषाई अतिक्रमण, लगातार इहाँ के भुइयां के अतिक्रमण, इहाँ के जल जंगल जमीन के अतिक्रमण, अउ तो अउ इहाँ के राजनीति म अतिक्रमण, अब तो इहाँ के सोच विचार म घलो अतिक्रमण जउन हे हावी हो चुके हे। रमन सरकार में जब आउटसोर्सिंग के कहानी गढ़े गिस, तो इहाँ के नौजवान मन के छाती खौलिस। का हमन अतेक गे बीते हन कि हमर मन के राहत ले आउटसोर्सिंग करे जाए? तो ये चिंता अउ ये चिंतन जौन हे, वो दिन एक नव अंकुर फूटिस। वो दिन वो नौजवान मन अपन प्रदेश के संस्कृति बर, भाखा बर, परंपरा बर लड़े के मन बनाइस, अउ आज वो लड़ाई बहुत आगे बढ़ गे हवय। आप हम सब उही लड़ाई ला अभी लड़त हन। अउ ये छत्तीसगढ़िया मन के चिर परिचय, वो मन लड़त रहिथे। अउ आप हम सबो छत्तीसगढ़िया अपन प्रदेश के प्रादेशिक पहचान ला आज तक सिरजा नहीं पाए हन। ये कतेक बड़ चिंतन के बात हे, कतेक बड़ दुख के बात हे कि आज हमन अपन आप ला छत्तीसगढ़िया कहावत हन, लेकिन हमर मन के मुख म छत्तीसगढ़ी नहीं सजे हे। आज यहाँ अन्य भाषा भाषाई मन के अकादमी बन चुके हे, लेकिन यहाँ के भाषा के, खुद के राजभाषा के आयोग म कोनो चिंतक, कोनो जिम्मेदार नहीं मढ़ाए गे हे। त कइसे ये सिरजन दिवस खुशी ले मनावन? कइसे ये चिंतन ल छोड़ के खुश होवन? कइसे? आप सब गुनव, समझव। आज के हमर पीढ़ी अपन संस्कृति ले, अपन भाखा ले अनजान हे। अउ वो मन ला ये बताए जाथे कि ये पूरा देश हमर परिचय हे। बिल्कुल कोई संदेह नहीं है, निसंदेह ये देश हमर परिचय हे। लेकिन ये देश के भीतर ये प्रदेश हमर चीर परिचय हे। काबर कि 10% ले ज्यादा मनखे मन विदेश ले अवई जवई नहीं करत होही, अउ हम सब गरीब अउ मध्यम वर्ग के मनखे मन अपन परिचय, अपन राज्य अउ अपन देश बस म ही सकेले पाथन, सिरजाए पाथन। तो आज ये देश म हमर चीर परिचय जौन हमर प्रादेशिकता हरे, अउ ये हमर प्रादेशिकता जौन हे, तब तक पूर्ण नहीं होवय, जब तक हमर प्रादेशिक भाखा ले ये सज नहीं जाए। कइसे सजही? कोन सजाही? कोन एकर बर बूता करही? कोन एकर चिंतन करही? का ये पीढ़ी जौन आज पिज्जा, बर्गर अउ बड़े-बड़े मॉल मन के पीछू अपन समय बर्बाद करत हे, का ये मन एकर चिंतन करही? का ये मन एकर बूता करही? निश्चित ही करही, जरूर करही, बसरते ओकर स्वाभिमान ल जगाए के जरूरत हे, बसरते ये माटी बर, इहाँ के जल जंगल जमीन बर ओकर चिंतन ला आंच दे के जरूरत हे। तो मैं आह्वान करहूं छत्तीसगढ़ के युवा वर्ग ले, छत्तीसगढ़ के नौजवान मन ले, जेमन मैं किथंव त राज्य सिरजन दिवस के जौन हमर बेरा हे, सन 2000 तेकर बादे में पैदा होए होही या ओकर आसे पास में पैदा होए होही, तो ओखर मन के सबले बड़े महत्वपूर्ण जिम्मेदारी बनथे, काबर कि ओमन स्वतंत्र छत्तीसगढ़ म पैदा होए हे, चीर परिचित छत्तीसगढ़ म पैदा होए हे, त ओकर मन के संउहत चिन्हारी छत्तीसगढ़ी ला होना चाही। का आप सब मोर संगवारी मन के चीर परिचय छत्तीसगढ़ी हरे? ये सवाल मैं आप सबले करथंव। छत्तीसगढ़ी बर हमन अभी तक का करे हन? का चिंता करे हन छत्तीसगढ़ी बर? का बूता करे हन छत्तीसगढ़ी बर? मोला लगथे कि जौन तरह के आंदोलन छत्तीसगढ़िया समाज ला अपन भाखा बर करना रहिस, वो तरह के कोई बड़े आंदोलन हमन अभी तक नहीं कर पाए हन। एकर सबले बड़े कारण हे, आज हमन पर संस्कृति के वाहक के रूप में अपन परिचय बनाए हन। आप देखव, ये महाद्वीप के सबले बड़े छठ तिहार मनाए के ठीहा जौन हे, बिलासपुर नदी के तीर ला बताए जात हे नक्शा में। तो जिहां के वो संस्कृति हे, जिहां के वो परंपरा हे, उहें अगर वो पिछवा हे, लेकिन हमन ओकर घोतक के रूप में, सबले बड़े ठीहा के रूप में परिचय पावत हन, तो ये सम्मान के नहीं, ये हमर मन के मुंह में एक तमाचा हे। का ये परिचय पाए बर, का ये दिन ला दिखाए बर हमर पुरखा मन अपन जिंदगी लुटाए हें? ये हमन ला विचार करना हे। आखिर काबर? आज हमन एक चीर परिचित नई आवाज नहीं बन पाए हन छत्तीसगढ़ी के। आनी बानी के काम होवत हे छत्तीसगढ़ी में, नाम होवत हे छत्तीसगढ़ी में, लेकिन वो नाम अउ दाम कमाने वाला मन छत्तीसगढ़िया नहीं होय। तो हमन अपने प्रदेश मा अपने भाखा, अपने संस्कृति बर पिछवाए हन, अउ आज हमन कहूं छाती ठोक के कहिहन कि 22वां सिरजन दिवस हमन मनावत हन, तो ये सृष्टि महतारी घलो मंद मंद मुचकावत होही अउ गुनत होही कि वाह रे मोर छत्तीसगढ़िया बेटा हो, 22 साल गुजर गे, ओकर माथ के टिकली तुम स्थापित नहीं कर पाए हो, बल्कि ओकर उज्जर हरियर कोरा उजारे के उदिम आप करत हो। हसदेव ला बचाए बर कोनो उदिम, कोनो प्रदेशवासी कुछ पुख्ता तरीका ले नहीं कर पाए हे, एकमात्र छत्तीसगढ़िया क्रांति सेना ल छोड़ के। तो हमर मन के बुद्धिजीविता ला थू हे। हमन अपन आप ला जौन बुद्धिजीवी बतावत हन, हमन अपन आप ला जौन छत्तीसगढ़िया बतावत हन, इच्छाधारी छत्तीसगढ़िया, कहा तो गलत नहीं होही, इच्छाधारी। अभी बहुत चलत हे, इच्छाधारी छत्तीसगढ़िया मन के चीर परिचय लिखे जात हे। तो आज कहूं हमन राजनीति के शीर्ष में जाए के लालच रखे हन, अउ ओखर चक्कर में इच्छाधारी छत्तीसगढ़िया बन के घूमत हन। जेन जगह हमन ला छत्तीसगढ़िया बनना हे, वो जगह छत्तीसगढ़िया बनबो, फिर पर संस्कृति के घोतक घलो बनबो, पर संस्कृति के वाहक बनबो, ओखर परिचय देबो, ओला मुड़ में ना अपन बोहो के नाचबो घलो। अउ एक डहर हमन अपन संस्कृति बर घलो काम करे के दम भरत हन। त आखिर जब आप अपन संस्कृति बर घलो बूता करत हव, त आपके संस्कृति, आपके जौन भाखा, वो पिछवाए काबर हे, वो नंदावत काबर हे, एकर चिंता कोन करही? वो मरे देवता होए पुरखा मन करही कि आप इहां सौंहत जियत मनखे मन करहू? ये तय करव आप। अउ ये तय करना आपके अउ हमर जिम्मेदारी हे, नहीं तो अवइया पीढ़ी हमन ला माफ नहीं करे। अउ करही घलो काबर, जब आप ओकर प्रदेश के भाषा के सम्मान जगा के वो पीढ़ी के हाथ में नहीं सौंप पाए हो, तो यकीनन वो पीढ़ी आपके सम्मान नहीं करे। तो ये 22 बछर गुजरे, 22 बछर मा अइसे का करे हन, ये हमन ला सोचे बर परही। एकमात्र शक्तिशाली प्रादेशिक संगठन घलो हमन सिरजाए नहीं पाए हन। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला छोड़ के अगर कोई बात करन, तो अभी तक ऐसे कोई संस्था, ऐसे कोई संगठन, ऐसे कोई नौजवान साथी मन के एकता के परिचय कोनो जगह नहीं दिखय। अउ ये आज जब 22 बछर बीत चुके हे, तब आखिर ये 22 बछर म हमन का करत रहेन? कतका मेहनत अपन प्रदेश बर, अपन माटी बर, अपन महतारी बर करे हन? येकर हिसाब आईना के आगू खड़ा होके आप अपन आप ले पूछव। जब तक कोनो प्रदेश के मनखे मन अपन भाषाई स्वाभिमान ल लेके आगू नहीं बढ़े, तब तक ओखर विकास के रद्दा नइ खुलय। हमर सियान मन चिल्ला चिल्ला के देवता होगे, लेकिन ओकर बाद घलो तथाकथित छत्तीसगढ़िया मन, जउन मन इच्छाधारी हे, ओमन ला हमन जनप्रतिनिधि भी कहि सकथन, नेता भी कहि सकथन, समाज सेवक भी कहि सकथन, पत्रकार भी कहि सकथन, अउ आनी बानी संज्ञा दे सकथन, जेमन अपन निजी स्वार्थ बर, अपन व्यक्तित्व ला चमकाए बर, अपन आप ला जउन हे प्रदेश म हितवा पिरितवा बताए बर बेरा बेरा म छत्तीसगढ़िया बनत रहिथें, अउ ओकर बाद पर संस्कृति के वाहक बन के मजा लेके छत्तीसगढ़िया संस्कृति डहर उंगली उठाए म घलो पीछू नइ रहय। काबर? हमन अपन प्रादेशिक पहचान ला पुख्ता कब करबो? बने बात हे, अन्य भाषा भाषाई मन के काम होय। अभी हमर संगवारी मन कहत रहिन, अउ मीडिया में ये खूब चर्चा के विषय रहिस कि सिंधी अकादमी के गठन हो गे हे, अउ ओखर जउन हे पूरा टीम के घलो निर्माण हो गे हे। लेकिन हम दूसर डहार देखन कि हमर खुद के जउन प्रदेश हे, ओकर प्रादेशिक भाषा हे, छत्तीसगढ़ी राजभाषा हे, ओमे अभी तक कोनो अध्यक्ष नहीं हे, अभी ओकर कोनो टीम नहीं बने हे। त कैसे फिर वो भाषा ऊपर चर्चा होही, कैसे वो भाषा के चिंतन करे जाही, अउ कौन तरह ले जउन हे वो भाखा फलही फूलही संचरही, एकर चिंता कब हमर सियान मन करही? त सियान कोन? त ये सियान मन नहीं करही, त कोन सियान मन करही? राष्ट्रीय राजनीतिक दल मन अपन दिल्ली वाला, हंटर वाला जउन हे, ओखर गोठ ला सुनथे, ओकर हिसाब से बूता ला करथे। लेकिन ये प्रदेश म, ये प्रदेशवासी मन के प्रादेशिकता के चिन्हारी ला अम्मर करे बर बूता कोन करही? आप अउ हम ये बूता के जिम्मेदारी लेबो, तब कहूं जाके ये बूता सिद्ध परही। अउ ये मंच ले अउ आज के ये ऐतिहासिक दिन ले आवो, संकल्प लीन, किरिया खाइन कि अवैया जौन समय रही, अवैया साल के जौन नवंबर रही, वो चुनौती अउ चुनाव के बेरा रही, वो निष्कर्ष के बेरा रही। अउ निसंदेह वो बेरा आप ला एक ऐसे अवसर दिही कि ये वो अवसर अउ वो चुनौती में आप खरा उतर गए हो, तो छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़िया मन के चिंता करे के जरूरत नहीं होही। राष्ट्रीय राजनीतिक दल मन जौन तरह ले बूता करथे, जौन तरह के ओकर मन के प्रोपोगेंडा हे, वो मन सब झन ला अपन संग में लेके चलथे। अच्छा बात है, सब ला लेके चलना चाहिए, लेकिन जौन प्रदेश वहां के प्रादेशिकता ले रचे बसे लोगन मन के संग हे, वही प्रदेश के चिन्हारी ला कहूं नंगाए के बूता होही, तो एक दिन ऐसे लावा ये प्रदेश में फूटही कि अपन पहचान बर, अपन अस्मिता बर अउ अपन स्वाभिमान बर यहाँ के लोगन कुछु भी करे ले बाज नहीं आही। जौन तरह ले उड़ीसा अपन चीर परिचय बर लड़िस, जौन तरह ले महाराष्ट्र अपन चीर परिचय बर लड़िस, जौन तरह ले दक्षिण भारत के प्रदेश मन अपन चीर परिचय ले कोनो समझौता नहीं करें, वही तरह ले ये प्रदेश के लोगन मन ला अपन प्रादेशिकता ला, अपन भाखा ला, अपन चिन्हारी ला संहत करे बर कोनो समझौता नहीं करना चाहिए। आप जब तक अपन माटी महतारी, अपन जल जंगल जमीन, अपन चीर परिचय, अपन प्रादेशिकता ला लेके कट्टर नहीं होहू, त स्वाभिमान कइसे सिरजन करही स्वाभिमान? प्रदेश के सिरजन तो हमर पुरखा मन सपना देखिन अउ बूता करके हो गे, लेकिन हमर भीतर के स्वाभिमान के सिरजन कइसे होही, आज वो चिंतन ला करे के बेरा हे। तो आप हम सब आवव, ये चिंतन करिन कि आज 22 बछर नहाके के बाद हमन का काम करेन कि छाती ठोक के कहन अउ ये महतारी ला प्रेम से ये बात के आकब करावन कि देख महतारी, हमन तोर माथ के टिकली बर, तोर पांव के पैरी बर कोनो बड़े बूता करे हन, बल्कि आज आम छत्तीसगढ़िया के मन में पीरा हे। का के? कि आज 22 बछर म औद्योगिकीकरण के अइसे धुर्रा उड़े हे कि इहां के जल जंगल जमीन ताना नाना हो गे। ये प्रदेश के छाती, जेखर ले ये शरीर ला ऑक्सीजन मिलत हे प्रदेश रूपी, वो हसदेव नहीं बचा पाना, ओखर सौदा कर देना, ये सरकार मन के अउ ये प्रदेशवासी मन के घलो सबले बड़े नाकामी, असफलता हे। आज जब हम बात करथन ग्लोबल वार्मिंग के, आज जब हम बात करथन हरियाली के, आज जब हम बात करथन जंगल के, आज जब हम बात करथन नदिया नरवा पहाड़ के, तो आज हमन अपन आप ला कहाँ पाथन? ये स्वर्ग ला जउन तरह ले सिरजाए म ईश्वर घलो कोनो कमी नहीं करे हे, छत्तीसगढ़ महतारी घलो कोनो कमी नहीं करे हे। आप देखव, ये छत्तीसगढ़ म हर तरह के सुघरता हे, सुंदरता हे, मनखे मन म घलो सिधवई हे, लेकिन ओकर बाद घलो हमर मन के परिचय पूरा नहीं होय हे। काबर? तो हमला आज एकर चिंतन करना हे। सफलता मन के लाइन हेवय, ऐसे नहीं है कि हमन कुछू नहीं करे हन, बहुत कुछ करे हन। तरिया मन के नाम बदले हन, रद्दा मन के नाम बदले हन, छत्तीसगढ़िया मन के नाम ला मिटा के परप्रांतीय मन के नाम ओमे खुसेरे हन। ये का कम बड़े बूता हे? यो बहुत बड़े बूता हे। इहाँ के खनिज मन के सौदा करके इहाँ के गरीब छत्तीसगढ़िया आदिवासी मन के पेट ला मारे हन, यहू का कम बड़े बूता हे? यहू बहुत बड़े बूता हे। तो ये 22 बछर मा मैं कहूँ तो ऋणात्मक काम ज्यादा हो हे अउ घनात्मक काम मोला नहीं लगत हे कि कोनो बने ढंग के होय होही। अउ ये मोर कहे बस के बात नो हे, जागरूक जनता सबला जानत हे अउ सारा चीज जौन हे आज उपलब्ध हे। तो जौन सपना देख के हमर पुरखा मन राज्य सिरजाए बर बूता करेन, अपन प्राण के आहुति देन, अपन समय बर्बाद करेन, अपन जवानी खपाइन, लेकिन आज ओकर दूसर पीढ़ी मन अपन जिम्मेदारी ले अज्ञान हे, अपन घर परिवार के सुख समृद्धि म ही लगे पड़े हें, छोटे छोटे लालच म स्वाभिमान ल भुलावत हें। तो ऐसे म कैसे काम बनही? आखिर हमू मन ला तो जवाब देना हे अपन अवइया पीढ़ी ला, आखिर हमू मन ला तो सिरजन करना हे अपन अवइया पीढ़ी के भविष्य के। तो ये जिम्मेदारी कब उठही, कब उठाए जाही? आवव, ये जिम्मेदारी ला उठाए के, ये जिम्मेदारी ला सिरजाए के, ये जिम्मेदारी बर लड़े मरे के माद्दा रखे ला पड़ही। अउ वो सबो नौजवान छत्तीसगढ़िया मन ला मैं आह्वान करत हूं, जेमन ये जिम्मेदारी निभाए बर आगू आना चाहत हे, वो मन आगू आवय। तोर माटी तोर भुइयां। आदरणीय पवन दीवान जी के रचना हे, तोर माटी तोर भुइयां, अउ तुमला सरेखा करना हे गुइयां। तो तुम सरेखा नहीं करहू अपन माटी अपन भुइयां के, त लुटइया ला का हे? ओ तो लूटे बर आएच हे, लूट के भाग जही। तेहा तो इहें के अस, तोला सब चीज ला इहें भोगना हे। तो गुने के चीज हे। कोनो भी चीज के स्वागत से पहली ओकर अच्छाई बुराई देख ले जाथे। ये हमर पुरखा मन नहीं कर पाइन, तो कम से कम ओखर मन के सहृदयता हमर मन के भीतर आ हे। लेकिन आज नाप तौल के जमाना हे। जब तक नाप तौल करके व्यवहार नहीं करबो, पर संस्कृति ला आंखी मूंद के अनुसरण करे के रेलम पेली नहीं मचाबो, तब कहूं जाके हमर परंपरा, हमर साहित्य, हमर संस्कृति बचा पाबो। नहीं तो जौन तरह ले छत्तीसगढ़ी राजभाषा आयोग हा छत्तीसगढ़ राजभाषा आयोग होगे। कोई भाषा के राजभाषा आयोग बनाए जाथे, ना कि कोई प्रदेश के राजभाषा आयोग बनाए जाए छत्तीसगढ़ी भाषा के। लेकिन वो छत्तीसगढ़ी भाषा के जो नाम रहिस हे पहली छत्तीसगढ़ी राजभाषा आयोग, वो बदल के छत्तीसगढ़ राजभाषा आयोग हो गया हवय। एकर ऊपर घलो चिंतन करे ला लगही, काबर कि जब तक हमर भाखा, हमर संस्कृति तगड़ा नहीं होही, मजबूत नहीं होही, हमर स्वाभिमान फलीभूत नहीं हो सके। तो सबसे पहले ये 22 बछर के जौन सफर रहे हे, ओकर गुणा भाग आज लगाबो। चलो, आज घंटा भर समय निकाल के ये गुणा भाग लगाबो, सोचबो, विचार करबो, फ्लैशबैक करबो, अउ आगू अपन का कर सकथन, येकर बर एक पुख्ता विचार रखबो। आज संझाती 5 बजे राजधानी रायपुर के घड़ी चौक ले एक रैली निकलही, अउ ये रैली डब्ल्यूआरएस कॉलोनी, हमर महतारी चौरा मा, हमर महतारी अंगना मा आही। अउ हमन एक मांग, ये प्रदेश सरकार जौन आनी बानी के लोगन मन ला आनी बानी के सम्मान देवत हे, बढ़िया बात हे। जेमन सम्मान के अधिकारी हे, ओमन सम्मान लेवत हे, लेकिन चुपचाप लगातार बूता करइया छत्तीसगढ़िया मन ला सम्मान कोन दिही? एकर जिम्मेदारी आप हम छत्तीसगढ़िया मन के हे। तो आवव, भाई ईश्वर साहू बंधी ला सम्मान दे के मुहिम म शामिल होबो। जौन तरह ले महतारी के तैल चित्र उन सिरजाए हे, आप जो छत्तीसगढ़ महतारी के तैल चित्र देखत हव, मस्त दमदम ले खड़े हमर छत्तीसगढ़ महतारी, कनिहा म करधन, पांव म पैरी, माथ म कलगी, हाथ म हंसिया, धान के बाली, वो ओकरे सिरजाए। ईश्वर साहू बंधी भाई जोरदार लेखक, कवि, विचारक, गीतकार अउ गायक घलो। तो आखिर उनला सम्मान कब अउ कोन? ये बड़े सवाल हे। तो सम्मान अब, आज अउ हम, आप हम छत्तीसगढ़िया मिलके सम्मान देबो। हमर महतारी बर बूता करइया हमर बर देवता ए। आवव, अइसन देवता मन ला हमन अपन अंतस ले सम्मान करिन, अपन हृदय ले सम्मान करिन, अउ जगाइन ये सरकार मन ला कि चुपचाप जौन बूता करथे, जौन सम्मान बर कोनो अधिकारी या कोनो बड़े अफसर मन ला गुहार नहीं करे, ओकर सम्मान ओकर प्रदेश के मनखे मन करथे। तो आप सब सकलावव, रायपुर के घड़ी चौक ले निकलबो 5 बजे ले, अउ WRS Chhattisgarh महतारी के अंगना म सकला के एक जोरदार आह्वान हमर ईश्वर साहू भाई बर, छत्तीसगढ़ महतारी के तैल चित्र सिरजइया अउ छत्तीसगढ़ी भाखा के मरम ल जनवइया कि छत्तीसगढ़ महतारी अपन भाखा ल लेके कतेक चिंतित हे, अपन गीत रचना के माध्यम ले उन यहू जगाए म, बताए म सफल होए हें। तो आवा ओखर बर ये बूता करेन, हम सब मिलके, हम सब एक होके जब कोनो मांग ला जोरदार तरीका से उचाबो, तो यकीन मानो वो पूरा होही, अउ ओला होए बर परही। तो 22 बछर म छत्तीसगढ़ महतारी के संतान मन वयस्कता ला पा चुके हें। अउ अब ओला बहलाना, फुसलाना, बरगलाना आसान नहीं है। तो आज ये दिन विशेष में मैं पैलगी करत हौं दाऊ परसराम यदु ल, जिखर आज जयंती घलो हे। बहुत झन संगी मन, संगवारी मन दाऊ परसराम यदु ल नइ जानय। मर्रा कोना वाला दाऊ छत्तीसगढ़ियावाद के बाना ल उचाए, हर मैदान म छाती तान के खड़े रहइया। आज उनला पैलगी करत हौं, नमन करत हौं। भाटापारा में आज उंखर जयंती घलो हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोर शोर से अपन उन सबो पुरखा मन के जयंती अउ पुण्यतिथि मनाए बर आगू आए हें। पुरखा के सुरता के माध्यम ले हमर माटी महतारी के सेवा करइया हमर ददा, कका, बबा मन ला नमन करबो, अर्पण करबो, ओकर हिस्सा के मान ला, सम्मान ला। त अपन अंतस के उद्गार में जनवाए बर, आप सबले जुरे बर, आज ये लाइव म संघर के छत्तीसगढ़ राज्य सिरजन दिवस के गाड़ा गाड़ा जोहार। हम आप ये पूरा छत्तीसगढ़, यहाँ के जल जंगल जमीन ला कोनो अनगइहा अपन गलत नियत ले, अपन स्वार्थ खातिर, अपन प्रपंच खातिर छुए के कोशिश करही, त वो मरही। जोहार।